राम राम जी सारयां ने। आज सुबह सुबह उठते हुए मन्ने पहला कुछ टॉपिक कंप्लीट करने थे, मका संडे देखी जागी, पर तू पहला पढ़ ले। पर यो कित पढ़न दे था, आके मेरे धोरै बैठ के बोला, दिखाई तेरे चश्मे किसे अक लाग गए हैं। मका देख ले, फिर बुराई भी कर दी। मन्ने तो फिर खोस के चश्मे दोबारा लगा लिए अर मैं भाई बैठ गई थी पढ़न। पर इसने मेरे ते कोई मौका नहीं छोड़ा पढ़न का। नहीं, आज तो नहीं पढ़न दूंगा। कदे कुछ बात कर दे, कदे कुछ बात कर दे। मका जितना तू मेरे धोरै बैठा है, इतना मैं पढ़ नहीं सकती। न्यू बोला, तू के लिख्या करे कीड़े मकोड़े से। मका भाई, ये स्टेनो है, सबके बस की बात नहीं होती। मम्मी, मेरे से होगी, ये तेरे से नहीं होगी। तो इस गैल करके बकवास, इतना मम्मी का रुक्का आ लिया कि भाई दूध संभाल ले आके। अरे सब तै खतरनाक काम हुआ कि ऐन मौके पे कदे लिकड़ जा, पलक झपकाते बाहर आ जाए। इतने में भाई गाय आला आ गया तो मैं भाजी भाजी गई। पहला मैं गाय आले ते दे के आई पूरी और चीनी, क्योंकि हलवा तो बनाया ना था, मावस थी आज। और फिर हमने भी पेट पूजा कर ली थी और फिर हम चले गए थे इन ताई कुछ खवान प्यान। तो बिस्किट के पैकेट लेके गेर दिए थे। अर ये राजी हो खावैं थे, इनका पेट बढ़िया भर गया। और फिर घर आते भाई यो बैठ गया था पढ़न, क्योंकि इसका है पेपर। पर के न्यू पढ़ लेगा, देखियो थोड़ी देर पढ़ेगा, फिर इसके बस की ना है। मका थोड़ी देर तो पढ़ ले। फिर मन्ने देखी आराम ते बैठ के अपनी कबड्डी। जो कबड्डी खेल रहा है या जो खेल रहा है उसने बेरा कितना मज़ा आवे इसने देखण में। और थोड़ी देर में ये देख लो, होगी इसकी पढ़ाई, अपना बैठ गया फ़ोन चलान। अरे वो आराम ते बैठ के 1-1.5 घंटा रील स्क्रॉल करेगा। और मैं फिर बताऊँगी तन्ने तेरा मैथ का पेपर किसा होगा। अर मैं चली गई दूसरे कमरे में, मखा यहाँ बैठ के कुछ कर लूँगी, पढ़ लूँगी। पर यहाँ भी या मैडम आ गई थी। अर मखा, ये के है यो काला काला? जब थोड़ी रोशनी में आई ना, जब दिखी मैं तो छिपकली आ रही है यार। फिर मेरे तो क्यूकर बैठा जा था, मैं तो अपने भाज आई दूसरे कमरे में। और मम्मी ने भाई मेरे तै न्यू कह दिया कि नवरात्रा की मेहंदी ला दे थोड़ी सी शगुन की। तो भाई मैंने मेहंदी ला दी थी। और रात ने भाई दो कुत्ते गाय के पाछे लाग रहे, बेचारी की पूंछ भी कट रही थी, इसने गली के धुड़ ते ही छोड़ के आए हैं। Bye bye guys.